संगी मन ला जय जोहार। एक घांव देवता अउ राक्षस दूनों समुदाय म बड़ बहस हो जथे। का होथे, देवता मन कथे कि हमन सबले श्रेष्ठ हरन, त राक्षस मन कथे हमन सबले श्रेष्ठ हरन। बड़ देर बाद भी जब ओकर मन के ए बहस हा खतमे नइ होय, त ओमन एकर फैसला करे बर प्रजापति श्री ब्रह्मा जी करा जाथे। ब्रह्मा जी हा ओकर मन के बात ला ध्यान से सुनथे अउ दूनों गुट ला सांत्वना दे के ओमन ला अपन महल म बड़ सम्मान से ठहरा देथे। दूसर दिन होथे, तब ब्रह्मा जी हा दूनों गुट ला अलग-अलग जगह नेवता देथे। नेवता म ओकर मन के थारी म बड़ किसम-किसम के पकवान रखाय रथे। अब ब्रह्मा जी का करथे, एक ठन मंतर ले देवता अउ राक्षस सबो झन के कोहनी ला अइसे जाम कर देथे कि ओमन अपन हाथ ला कोहनी करा ले मोड़ हिच नइ पाय। अब दूनों गुट हा पंगत म तो बइठे रथे, फेर पकवान ला खाय त खाय कइसे? ब्रह्मा जी हा राक्षस दल ला देखथे, त सबो राक्षस मन का करथे, अपन हाथ ला सोझ ऊपर डहान करतिस अउ कांवरा ला ऊपर ले अपन मुंहू म उलदतिस। एमा थोरकिन व्यंजन तो ओकर मुंहू म जातिस अउ बहुत अकन हा खाल्हे म गिर जतिस। एकरे पाय के सबो राक्षस मन के मुंहू हा सना जाय रथे। पानी पीये बर का करथे, वइसनेच लोटा के पानी ला ऊपर डहार करतिस अउ सीधा अपन मुंहू म उलदतिस। त एमा पूरा ओकर मन के पोशाक ह तको सना जाय रथे। अब अंत म पंगत ले उठे के बाद तको राक्षस मन ह भूख के मारे कलपत रथे, काबर कि ओकर मन के पेट तो भराए हिच नी रहय। अब ब्रह्मा जी ह देवता दल ला देखथे, त सबो देवता मन ह अपन सरल स्वभाव के सेती खाना खाए के हल ला निकाल ले रथे। का करथे देवता मन ह, एक झन अपन कांवरा ला सोझ हाथ ले दूसर के मुंहू म डारथे, त दूसर ह तीसर के मुंहू म। पानी पीये बर तको अइसनेच, एक झन दूसर ला पियाथे, त दूसर ह तीसर ला। एकरे सेती सब्बो देवता मन पंगत के खाना ला भरपूर मजा से खाथे, अउ सब्बो झन के पेट तको भर जाय रथे। दूनों दल ह पंगत ले उठथे, तब ब्रह्मा जी ओमन ला अपन पास बुलाथे अउ कथे, "तुमन ला अपन प्रश्न के उत्तर तो मिल ही गे होही। जउन मात्र अपन बर ही सोचथे अउ करथे, ओह कभू संतुष्ट नी रहय अउ घेरी-बेरी ओह अपमानित तको होत रथे। फेर जो दूसर मन के हित के ख्याल ला रखथे, ओला संतोष भी मिलथे अउ सम्मान तको मिलथे।" संगी हो, श्रेष्ठ उही मनखे ह होथे, जउन दूसर ले प्रेम भाव रखथे अउ दूसर मन के सम्मान करथे। ओ कथे ना, अगर ते दूसर के सम्मान करबे, त दूसर तोर मान सम्मान करही। वास्तव म श्रेष्ठ उही हरे, जउन सब झन ला अपन साथ लेके चलथे अउ खराब समय म ओकर मदद करे ले पाछू तको नइ हटे। धन्यवाद। जय जोहार।